तुमन ह आने डौका बना के भाग जाहू। त तोला कोने कहा के डारिस वो? तुरंत अपन डौका ला फोन लगा के हमर बारे म शिकायत करत हस। मैं नी कहत हंव जी, तुमन अपन दाई ला गारी देवा। मारिहा पीटिहा तभो ले चलही। मोर सास ह एकदम घक्खर डौकी हे, घक्खर। मोला कहिस नइ जान डौकी के मइके। महू ह कम हंव का, हर हफ्ता, हर हफ्ता जाहां मइके। कोन काय करही तेला मैं देख लहां। मोला ससुराल म रहे बर एक ठन मन नइ लागय। मोला तंग करत रहिस, नइ जाय मइके कहिके। अभी अब मोर डौका आही ना, तब गारी खाही, तब पता चलही। एक महीना पहिली आबेच नइ करंव मैं अब। एसो के राखी तिहार ला तीजा कस मनाबो। एक दिन के तिहार ला पूरा महीना भर मना के जाहां। पढ़े लिखे बहू के तो यही मजा हे। जइसना मन लागिस तइसना कर। मोला घूमे जाए ल नइ देवय एको कनी। अउ मोइच ला खेत खार भेजही, अपन मन महतारी बेटी नइ जा सके रोगही मन ह। इंखर मारे मोला अपन भाई मन के गांव तको जाए ल नइ मिले राखी तिहार के। काखर मारे तोर भाई मन के गांव जाए ल नइ मिले रे बेस्या? अई हमन ला सुनावत हस। नहीं, काला रोगही कहिथस ओ? कोन ला गारी बकत हस ओ तैं घर के अंदर म घुसर के? एती बाहर तो निकालो, फेर तोर मजा ल बताहां। तुमन ला तो कहत हंव महतारी बेटी ला। तुंहर सिवाय अउ कोई नइ हे, त अउ काला कहूं? काय करे हवन हमन दूनों महतारी बेटी, त हमन ला तैं गारी देवत हस? अउ पारा भर के आदमी ल जानबूझ के जनवात हस, अउ घर भर म पूरा झगड़ा करवात हस। तुमन तो झगड़ा के असली कारण हो। मोला लड़ाई करबो कहिके मोर डौका ला कमाए बर बाहर भेजे हस कि दूनों महतारी बेटी फसियाए बइठे रहिथा, अउ घर के सब काम बूता ल मोर करा करवाथा। हाँ, तो तोला बिहाय के काबर लाने हन ओ? तोर शादी म 1-1.5 लाख के खर्चा होय, तेला कइसे मुक्ताबो? तोर शादी म छेरिया बोकरी मन, खेत खार मन पूरा सब्बो बेचा गे हो। कम से कम खेत के पूर्ति त कमाओ। त कोने कहत हवय नइ कमाओ कहिके, मोला कमाए म कोई दिक्कत नइ हे। लेकिन राखी तिहार आ गे, मोर भाई मन के गांव काबर जाए नइ देवत हा? काबर जाए देबो? बार बार अपन भाई मन के गांव जातेच रहिबे तैं ह। अभी एक हफ्ता नइ होय तोर भाई मन के गांव जाए, अब फिर जाहूं कहत हस। त गांव गए रहे त ओही म राखी ल छोड़ के नइ आ सके हस? त उसना गांव गए म कोन राखी ल छोड़ के आथे ओ? तैं तो डोकरी होगे, तेन म जाथस मइके अपन भाई मन ला राखी पहिराए। त हमन ह काबर नइ जाबो राखी पहिराए अपन भाई मन ला? तैं हमन ला कतको रोक, हम तो जाबोच। साल म एक घात हे रक्षाबंधन, हम तो छोड़बो नइ करन, हम तो जाबोच। हाँ, साल म एकेच पइत आथे राखी तिहार ह। हरेली आथे, राखी आथे, पोरा आथे, 12 महीना म 36 तो चल देथस अपन मइके। तोला नइ जाना हे पइके मइके राखी तिहार म। अपन बेटा ल कहि देथंव गूगल पे कर दिही राखी ला। तोर बेटा ह गूगल पे करत रही, हमका का हे, हम तो स्कूटी ल धरबो अउ निकलबो। अतना दिन होगे हमन अपन भाई दाई ल देखे नइ हन, आथन उही बहाना म हमन अपन भाई दाई ल देख के आबो। ओहो, तहूं भारी मटमट्टी डौकी हस ओ, एक ठन समझ नइ आत तोला, मत जा कहत हंव त। मैं जाहूं अपन भाई के घर अउ जाहां, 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 अउ तोर आँखीच के सामने म जाहां, देख लेबे। काय करिहा तेन कर लिहा। कहाँ कहाँ झगड़हीन डौकी ला पड़े हन, दिन म घर म झगड़ा करत रथे। हेलो, मैं नइ रहि सकंव तुंहर घर म। रोज तोर दाई ह मोला जइसने पाथे तइसने लड़थे। तुमन ला ओती काम म भेज दे हव, रोज मोला झगड़ा करत रथे। अइसने ही लड़त रही त मैं तोर घर ला छोड़ के अपन मइके चल दूहूं। अउ मैं ह आने डौका बना के भाग जाहूं। त तोला कोने कहा के डारिस ओ? तुरंत अपन डौका ला फोन लगा के हमर बारे म शिकायत करत हस। मैं नइ कहत हंव जी, तुमन अपन दाई ला गारी देवा। मारिहा पीटिहा तभो ले चलही। अरे चल देबे ओ, चल देबे, नइ रोकन जा। मना थोरी करत हन बेटी, जाए बा ओ। दाई ह लाइन म आ गे हे जी, मत मारिहा पीटिहा डौका। आओ, तैं तो एक कनिक म नाराज हो जाथस बेटी, ले अभी जा मइके। हाँ ना, जेन दिन तोर मन पड़ही तेन दिन तैं आराम से आत रहिबे। पैसा वैसा धरे हस ना ओ, धन नइ धरे हस? 5 रुपया बस धरे हंव। ए नोनी, ए ओ फलाना बेटी, तोला मैं पैसा धराए रहेंव ना, तेने म के तोर भौजी ला 500 दे दे। अउ ओला स्कूटी के चाबी ला दे दे, चलात जाही बों बों करत। अउ आराम से जाबे, आराम से आबे ओ बेटी। अउ कोनो डहर गिरबे ह पड़बे मत ओ बेटी, नइ फेर तोर डौका मोला मार डरही। अउ तोर दाई बाबू ला पूछत रहिसे कहिके कहि देबे। हव ओ सासू माँ, हव। अउ सुन ना ओ, तोर घर वाला ला फोन लगा के कहि दे कि हमन तोला गारी नइ देत रहेन, मजाक करत रहेन। हव, हव, कहि डारे हंव सासू माँ, कहि डारे हंव। हव, ले त बन गे। ए दे ओ भौजी, तोर पैसा अउ चाबी। हाँ, हाँ, ओ दे बेटी, पैसा अउ चाबी ला धर, अउ देख ताक के आबे जाबे। ले त ओ सासू माँ, जावत हंव। ले त ओ बने आशीर्वाद ला दे। खुश रही बेटी, ले ओ आबे मस्त अउ जाबे मस्त। मोर सास ह एकदम घक्खर डौकी हे, घक्खर। मोला कहिस नइ जान डौकी के मइके। महूं ह कम हंव का, हर हफ्ता, हर हफ्ता जाहां मइके। कोन काय करही तेला मैं देख लहां। मोला ससुरार म रहे बर एक ठन मन नइ लागय। मोला तंग करत रहिसे, नइ जाय मइके कहिके। अभी अब मोर डउका आही ना, तब गारी खाही, तब पता चलही। एक महीना पहिली आबेच नइ करंव मैं अब। एसो के राखी तिहार ला तीजा कस मनाबो। एक दिन के तिहार ला पूरा महीना भर मना के जहांव। पढ़े लिखे बहू के तो यही मजा हे। जइसना मन लागिस तइसना कर। मोर घर वाला करा फोन लगाथस कहिके कंपनी वाला करा फोन लगाय रहेंव। वो जानत थोरे ना, मोर सास ह फोन ल काकर करा लगाय रहेंव तेला। मोर मोबाइल 5G हे कहिके जानत हे, रिचार्ज नइ हे, तभो ले पतिया गे। आही त फूल ठठाही डोकरी ला। 500 तक मांग ले हंव डोकरी करा ले। आज तो डोकरी के फूल गे होही। आज तो डोकरी के खैर नइ रही। चल चल, दो करा जात हंव गा, राखी दुकान म राखी ले लेत हंव। कल कहूं राखी बिसाय बर समय मिलिस त, अउ कहूं नइ मिलिस त गड़बड़ हो जाही, तेखर ले अच्छा आजे ले लेथंव। ओला कोन भेजिस हवय ओ मइके? अभी खेत खार ह निंदाय नइ हे, ओला कोन भेजिस हवय मइके? ओला मइके भेज दे हवय त खेती बाड़ी काम ला कोन करही? अरे बेटा, ओहा तो तोर करा फोन लगाय रहिस रे। तहीं हा तो कहे रहेस का बेटा रे, एक महीना के पहिली मत आबे, जा राखी पहिरा कहिके। अरे दाई, तैं तो जानत हवच ओ, मोर करा मोबाइल नइ हे कहिके। मोरे 5G mobile ला चलाथे ओहा। त मोर करा कामा फोन लगाही? ये हमन तो नइ जानत रहेन बेटा। अब कइसे करिन त? अउ का कइसे करबो? जानत हस तो ओकर धंधा बन गे, हर हफ्ता जाथे मइके कहिके। तभो ले तैं ओकर रोके नइ सके हस। मैं डरा गे रहेंव रे बाबू, ओ डौकी ला। अउ ओतनो मा मोला अउ नोनी ला तोर करा मार खाहूं कहिके कहत रहिसे, त डरा गे रहेंव रे। अउ काय गा, एक महीना मा फिर। मोर दाई ले होगे, मोर बाबू ले होगे कहिके गा, अब एक महीना ले आबे नइ करंव मइके ले। अब दे 500 धरा रहेंव तेला, ओखर बनिहान लाबो। अरे बेटा, ओ 500 तो तोर डौकी ल धरा के भेजे हंव। का कहे? 500 रुपया धरा के भेज दे हे? ओ तो अउ 500 अलग से धर रहिस वो।